देखा हो मलकाई का हो जब तक ले बिया बाल डालाइल नहीं खे तब तक ले कोनो प्रकार के डर भय नहीं खे ना हो 15-20 दिन तक केहू बिया बाल डाले के नामे ना ली ना ली। अभी इतना लुकारे चलता के केकरा बस के बात बा कि रोज पटान करी हो। देख अबे 1.5 महीना चौभक के बकरी घूम के चढ़ियासन बढ़िया क दिल भगवान की बोरिस दिल सुतार हो गई जौन फुकले रह जा घसिया जर रह न उ फिर से दोबारा जाम गई देखत नु कुछ हरियर हर लोग के लागल बड़ी अन देखइबा ना का करबो जेकर बा उ अपन आग लगा के जराइए देता तब ओकरा में तू हस्तक्षेप ना कर सकेलू ओकर हइए कैसे करब बताव नहीं खे हो ई कल नंबर कहीं बड़ा पियास रहा अब हम जाते तनी पानी पिए तनी देखत रहियो जनते बड़ो कि बिरवाई होइए नहीं खे ना बिया बाल बाटे कुकुरे के डर बाटे कहीं कुकुर आके टंगरी मत तोड़स जा तो पी के आव जा देखा तनी आ जब हम से आवते ना हाँ तो तू चल जा पी लियो पारा पारी लगा जा हम अबे ना पियब देखियो डबा डबे त ले लइया तू हमार देखियो हम तहार देखब ई का कहत रहो का तहार हम देखब तू हमार देखबो बकरी अच्छा बकरी तारा का लागत मर्दवा कहीं कुछ ना हो तू गजब गजब ऐसन ऐसन बात बतियावेलू ना कि हम का कही देखी हो आओ आओ पकाना के जगह नहीं खे एक जगह आर जनान पर बैठा चुपचाप का वो करत हर एक देख के जब उचरत ऐसे पेट भर ठीक है कहत रहो घर चल दियो ए जे बोठल बनी जा देरी मत लगाइयो जल्दी आइयो ना लगाई बहुत जल्दी है ठीक है अरे तू एगो बकरी नाम के न चरावे ल छने पछन जब जनते बड़ा कि तारा पियास लागी तब बोतल में पानी लेके आवेला मौगी के निरेखे ना देखे जाता कि बकरी चराई में मन लगता ये सारा जवान है बोका खोजे के ठीका लागल कि हम का बताई। अब एगो आइल बा ऑर्डर तब हम परेशान बानी मैं गाँव घूमे गई 3 गो खसियो मिलता न सा तो बधिए कैल चाहिए जाए अड़ुआ कलस तो ह कि सिवाने में जइब चफवा के वो हरिया न तो बकरी चराव तरी स्कूल में हेरारू मरद बाना सब नहीं बाहर हो कुल उजरे तो बुझाता लौक तरी से बाकी रोहू में गईनी कहीं बधिए कैल से भेंट हो गई फिर काम गड़बड़ा जाई आइल गई डाँडे हो जाई हाय बकरी चरा में तो नी मनी भार बारे दादा भूख ले आदमी दिन भर बकरी हैं का हो जयराम जी की जयराम जी हम चिन्हत तो नहीं कि कहाँ घर हो सातों होती होती तब एने का सिवान में बकना तल कहीं के चोर चगार ना ना हो ए मर्द भैया आजकल जुग जमाना बा चोर चाहिए के हो कहाँ है आजकल जानता लो इतना हमार रूप खराब बा कि चोर लागत नहीं ये बताओ तो चोरी कर में वो कहता कहला के वेशभूषा बनाए के बा देखो हम काम से चलल बनी हरिहरपुर श्री रामपुर है भटपुरवा के कौन का हरिहरपुर श्री रामपुर पूरा गांव का चक्कर काटता का मर दे ऐसे होना न मरवैब कमजोर घर के देख के रात को ना न भोकवैब मर्दवा मर दे यही तरह सरवा सीआईडी बन के पूरा गांव के चक्कर मार देता सन अब जानता से कहिए शादी ब्याह पड़े वाला बाटे अब वही दिन डला जाई डाका मन गाना लुटा जाई बात ना सुनबो पहले अणुआ खसी खोजता नहीं जहाँ मिलता ना सता बधिया देखा हमारा पियास लगल बजन लो मियाज बकरी चरा चर थाक गेल बाटे बड़ा रिक्स बड़ी से बकरी चरावल हो बड़ी से तोहार 22 बकरी 5-10 गो बकरी पोसले नहीं बकरी नहीं खसी चाहिए खसी तो नहीं के बबुआ अड़ुआ ना और के हुआ उन्हें चरावल हाँ एक जनी बाड़ी उनकर बा शायद हो सकेला बाटे मर्दे बाटे बाटे बा ना हाँ एकदम गबरू जवान पहलवान बाबू एकदम चाहिए भैया केतनो मांगा कोई ना कबार ले लेकिन पटरी ना खाई पटरी हम ना जमाई इतना चापेली ना कि निक निक ना बुझबुची अरे तो हम आज से धंधा नहीं करत अभी पामी आवत रहे तबे से हमार चालू बा धंधा बात बतिया में हमरा के समय बिता दल हमरा पियास लागल बा जा भैया तू पानी पियो ना तो कहीं
लोटिया पोटिया आजकल जेबो गिर मौसम खराब जेबो चलता वो बकरी हमारे देखिए नो के ना है या कहीं आके कुकुर झोलिया दे तो ढेर घाटा लग जी नहीं भैया घाटा तो लगे जाई। जान तो एगो बकरी ऐसन भी है ना कि साल भर में 2 बार बच्चा दिले वो 3 गो दिले। हाँ हाँ लक्ष्मी है लक्ष्मी हमारा खातिर जान जा अरे रखे वो के करे चाहिए। चलते हम आंगा बढ़ल बनी बकरी बेच के जान जा के बढ़िया से 1 बीघा खेत ले बनी हो ना। हाँ फायदा ना बा तू का जानबो भैंस ले बढ़िया फायदा बा बकरियो बेचाऊ गाड़ी से तार नहीं बकरी बिना बेच अब सोचा तनी कि अब लगवाई गाड़ी तो एक पिकअप लोड करवाई नहीं के बेर सारा बहंगा कहीं पिकअप सारा कैसे लोड करवाई ऊपर तो नीचे ताकत खेते खेते घूमी हैं सारा झोल झाला का तो साफा हमरा ये बात देखा कैसा न तो पैसा ना ले ले हुई डांड में रुपया बांध के घूमे नी कहीं पता का बात तो के आओ मुनवा ले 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 आ आ आओ आओ मुनमुन चर लसन तब ले जाके घरे बांध हन के आ हमू खाई पियब तो न कियासी भूखा जते सन त आता ना चिला तैसन कि भैया हद क के रख देले वैसन बकरी मुँह ताकतड़ आय अरे जिया ये करे जा तुहरे बाटे माजा कमर के कमाई खा के हो गईलू राजा भाई मैं कहाँ अड़ुआर खस्सी लौकता अच्छा ए भैया 500 दो रास्ता भुलाइल बड़ा का राम राम जी राम राम जी ए अरे का करब हो आय ये माद रहो एकदम फटा है बोल देते रही करी हाँ का ढुक जई तब के हरो अब जहाँ फाँक रहे तहाँ चलिए जाए तो हमार कौन गलती कनी हाँ का घर ह कैसे देहिब देखा मार भी एक झपड़ की ना कि यही में गड़ा जीव लेकिन खूब बढ़िया से खिसिया लेते रहो ना के बोली महाराज एकदम चरावा त का हमरा के उमा के समझ ले बड़ो के में के 1.5 नंबर में के बे आजकल 1.5 या 2 छोड़ी आजकल 3 या 3.5 4 नंबर के लोग रहता तोहरा के तो का कनी हाँ हाँ माल टाइट बा ठीक बा रमू बैठ गोगे के कहत न बड़ी ए महाराज कबे के कहता नी इतना गरम काहे बा होश में होके बतियावन त मार में वाले पलट जी भाई जे का के रे का तोर घर रे अरे अरे करे कहाँ तोर घर है का जनता रे मार के तोर हड्डी छटक जी चिंता ही नहीं खा देख रहे हो अकेले मेहरन तो जनता के जन मन में तने बोल के निकल जीब अब देखिए तो डालब ऊपर ले निकालब नीचे वाले अब कहीं से डालिया निकाली हमारी आदत बा का सुनत सुनत कैसे कि हम मेहरारू ने के बोली सुने नी तो- ओई में कितना ए जी कहे से कितना ओ जी कितना ओ हो कबनो एरे एरे कहे कि अरे रे रे भर से कुछ दुबर लगता सुनो ज्यादा नौटंकी ना कर करी, हाँ। का कि हमके चाह होता का चाहता रे मुहना तोरा मुड़िया इठो हाँ तोरा ए मारे मेहरान ने बतिया किसान- कोनो सुनते नहीं खे काहे तो ला शर्म नहीं खेला तो का लेबे बोल ना तनी बोल का लेबे खसी चाहता खसी वो अड़ुआ तू कबे खसी कहत रह तो तू का समझता रू कुछ हो ना हाँ कुछ ना हो ए साला रे जो नहीं समझती है तो हम समझते नहीं खी ये दूसरा जगह पहुंच गए रही अपना बारे में आहा। तब का रेट उट बोली महाराज छोड़ी जाय दी देखा साफ सब बताव ना तो देखा तब ईंटा वाला पटक दे कपड़ा पर फूट उठ जी अब खसिए ना हो 3 गो बड़ा सन ललछुआ बाएगो सुना 3 गो बड़ा सन तो तीनों के बोल दी एकदम खड़े खाड़ी खड़े खड़ी हाँ तीनों ने खसन बेचाऊ दुगो हाँ दे दी बारा तीनों दे दी बार देखी रेट आजकल आइल बा समझ गई ना अब 5 दिन में रेट चल जाई और तू तब एक के हाली में चढ़ा के तोड़ दे चिंता नहीं खा मार धनी के तर ठोक ठोक के बतेब तोड़ दे पखुड़ा बा आ दे हाथा में अब देखो मलकाइन घर से जौन मेहरारू बहरी रहतिया
छतिया के उमर दे बिया तू मर्द से कम बाड़ू मर्द के धक पखुरा चढ़ा दे तड़ू बोला तोड़ियो सकीना छोड़ा दू एगो के बोला का झोल झल ज्यादा मेरा से का बतियाई मर्द रहता तो उनका रास्ते बतियबो करती आ कने कितना लेबू एगो 3500 के बिया एगो 4000 के बोलो जारी मत जाइए चिखावा ना जारी मत जाइए एनी रहा माने के ना छुए ना देही दूर से देख ले आनहन नहीं खो लौकता 1700 के एगो 1700 लाइक बा के हो ओ जन 3500 के बोलू हो सुनो और चिकन रास्ता जाता सीधे चल जाए चंडे चौक पर तो ओजी नहीं हम के जाए के ना सीधे तक चल जाए यार बेचाऊ नहीं खसन अच्छा ले वहीं देवे लागे थोड़ा ज्यादा झोल झलका करे के बा आ पटे पटाए वाली बात बतियावल जाओ पटाई बा अब ज्यादा पटी बोला पटाई बा तो से पटी दोनों के हनीमून मनैबे हरे पटा के हमरा के ये बाजरवा कतना बोलत तनी के अब बे कहाँ बोल रहे हमार बोलल ना बच्चा कान ना दियाला अब हम तनी धंधा में बानी तब पटाइल बानी तू समझ गेली ना देखो लेबे के बात ली हो आ ना लेबे कही तो चल जइहा नहीं तो हम ले 3500 में कर लेबे ना तो माने 3400 में दे देही मैंने 100 रुपया मैंने सल्फास के गोली जहर मार खाए खातिर छोड़ तनी महाराज तनी 100 रुपया दे दो निकली काहे ना दो तनी निकली कबिल हम बकरी चराओ तनी ठंडा पिए खातिर अरे तो ठंडा पिया दे गरम पिया दे कूल पिया दे देखो स्प्राइट पिए के मंग कहता नहीं तो ऊ है तो निकाला ना हम लेके आ जाए तू हाँ थेथर ना बड़ा तू बकर ले बेल बड़ा नौटंकी करता रहा तो मैंने रउआ के लेवे आइल बानी गजब बतियावे लगनी महाराज अरे नतीजा तोरा मुड़े से भागे जले हट जाई जले पकड़ने में चल जाओ छोड़ी रहू हमार ना राउर चली 2800 में हो दी चल आई आई महाराज अरे 2800 में अच्छा मेहर बनने ले बड़ा अपन हाथ धक लिया के जीब 2800 में आइल बड़ा ये जब मुर्गा सुरगा लेबे खातिर देहाती मुर्गा ऐसन खसी हवसन ए जल जा नहीं किसम बेचाओ जब ए मलकाइन ए जा छोड़ी हो जी हम ना जेब आई हेनी आई बतिया ले जाओ आई हेनी आओ आओ अब देखी बात ऐसन बा तू कह तनी हाथवा छोड़ दो अयो रे यार बकरी हिया कितना में देवे के 5000 में ई कह दी बेचे के नहीं खे का हो मलकाई करे बबुआ ये बदे हमरा ना हाल पे खूबे फायदा उठावत ना का हाथ में हाथ डाल के चलत तरू तू पगला गोलो एकदम दिमाग सठियाल जाता दिने पर दिन ना हाय आइल हम बड़ा तो धली ना तो तरके लागलू फाने लागलू कूदे लागलू आई देखो तनी के भर टोपरी घुमावा तो ध ध के हाथ देखो तो एको बार मलकाइन तर्क देखो नहीं तनी ना के इहे बुझत हन का पटक के चढ़ गिरलू का चढ़ गए तो हमके बोका दिक्कत ना नजर रही आवतनी आई बकरी बड़न के पटक के चढ़ गईनी मतलब जे जेकरा से खिसियाला ना तो जौने पड़े तने पड़े पीटे लागला ना ये जो उल्टा होत रहल उल्टा होत रहल। यहाँ के नेहरे के हम नेहर जात रहनी यहाँ के गप गप मार देते रहनी यहाँ कैसे बोलता वे नती मुझका तुम्हारा दिखाई घर के देखा हो भैया देखा था कुल साठ कवर वाला बाती के किना हां बताओ मर्द हो के कितना सही हम मैंने एकरा के बोका बकरी समझे तो ठेठा दलू पछवाड़ा पर अब हम नहीं की का बोला करी? खाली देखी खाली ये तने कहले बानी कि देखी दाम दुकानी बढ़िया से बतिया ले बस तने माने है तो छुआ तला तो करंट पैदा नहीं के होते ही में करंट होता मर्द हई अरे हम अब बतिया लगला मेहरारू हई आदत मतलब बाटे तो आदत जन बना सुधार ला ना तो सुधार दे जाय दही महाराज अपने कुलाब दी बांध पट जा गइल। नहीं ना वो 2500 में खसिया कहतन कहाँ 2500 के खसी मिलता है दुगो 2500 में ना एगो एगो कहतनी ये मत दिए तो काहे के दीदी घाटा नहीं खे आवे वाला बसार घास ना मिली छेरे लगी हैं जा हाउ के करो भैया हई ओ। ललका लाला का हमारे बुझबा नहीं बेचम वही तो गन मेहमान खातिर एक दिन पार्टी देवे खातिर रख ले तब अमल काइन देबू ना हो आ दे मर्दबा ए मर देते नहीं जा ना बेचाई हमार जब खसी काहे के पछताइबू फिर जा दो चले चल 3 दिन के बाद हके ना लगी हो जा जा देखो 5000 में लेबो 5000 में बधिया है और ना है ना बहुत ही यार ना चाहिए हां तो जाए उनकर देवा ना दे एगो देवा दे माल देवा दे एगो फ्रूटी के आ दे ले से ए का पटिया ए भौजी का हो
जा तो 2700 ले लो दे दो का के सेवा एगो के हाँ दोनों पटिया 2700 ना हो कम से कम 3000 तो देखा अब पूजा पाठ वाला समय नहीं क्या आइल कि वो महंगा बेचेंगे उतना इंतजार करबो तो तो दूसरा का तैयार हो जाई 3000 में दे दे ओ देख भैया जा दो जब कहता हो तो चल एगो दे तनी न दोनों अब दोनों अब बताओ अब का दोनों एगो दोनों देवा के फरियावत तो दूसरा का पर लालच करतल तो ओहो से हाथ धोबो जल्दी जौन करे तन कर समय बीतता मैं और 50 रुपया बढ़ा देता हूँ दे दो दोनों कहता ना दे अगर वो सोना का भाव रहे बढ़े वाला बटे किन के धो देबो तो फायदे हो चलो ठीक है बा ठीक है ना हाँ ले आओ धो के ले आओ कहे तंते दिन से ठीक ना भाई बैठल जा एकदम भेंट हम करते नहीं क्या हो क्यों को बुलाई का फोन लगा के दो 5,500 आज जोड़त रहनी हाँ हाँ तो कैसे 5,500 हो गए महाराज हाँ जोड़ लो 2700 के हिसाब ले हाँ हाँ चली 5400 रुपया डाल दी मोबाइल पता ना 5400 तू खूब लगल बड़ा मैंने 100 रुपये बेसी ना दे सकेला गाड़ी भाड़ा मलकान जाए में ना लगी रघु मनी मामा खूब चले आओ। बतियाई ना